वाचामकोचरां देवीं वंशवृक्षप्रवर्तिनीं कुटुम्बक्लेशनिवर्तिनीं गुरुकटाक्षस्वरूपिणीं मनसा चिन्तयेवानीम् एतांसी देवी भगवती हिता बलादाकृष्य मोहाय महामाया प्रयच्छते दुर्गे स्मृता हरति भीतिमते तजन्तो स्वस्ते स्मृता मतिमतीव शुभां ददाति दार्यतुल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते। पिब सोमं पिबतु पित्रः सोमं धनश्च शोभिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोधो न सन्तु ते विभावरीदिवो अभ्रश्च विद्युतः रोहन्तु सर्वबीजानान्यो ब्रह्मद्भिषो जहि पदोले तुदपादपदमं मयि सन्निधत्स्व या तापदमादनस्ता विपुलघटितटी पद्मपत्रायता नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसजिनिलये सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतकरि प्रसीद मह्यम् विष्णुपत्नी वह्वय श्रियम् मनसः कामवाकोतिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयताम्यसः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम्।